दिहलू खास के मेकअप में उड़ावल रुपया इंदिरा आवास के। यह पियल बिपियल बनावाई दिहलू खास के मेकअप में उड़ावल रुपया इंदिरा आवास के। उतन काम विकास के कवनो रूम तारू ये भौजी उतन काम विकास के कवनो रूम तारू ये भौजी बलमुआ जितल मुखिया एही से झूमा तारू ये भौजी बलमुआ जितल मुखिया एही से झूमा तारू ये भौजी। चार भर के सिकड़ी पेन्हलू 14 भर के पायल पंच सर पंच लोग के कोयले बाड़ू घायल। चार भर के सिकड़ी पेन्हलू 14 भर के पायल पंच सर पंच लोग के कोयले बाड़ू घायल। सच बात कहला काहे रूस ताड़ू ये भौजी सच बात कहला काहे रूस ताड़ू ये भौजी बलमुआ जितल मुखिया एही से झूमा तारू ये भौजी बलमुआ जितल मुखिया एही से झूमा तारू ये भौजी। देखे जितावले वटवा गौवा समाज हो अरविंद अरबी कहे और संजय राज हो। देखे जितावले वटवा गौवा समाज हो अरविंद अरबी कहे मदन संजय राज हो। दुख में कटेला दिन सब कर सुख में डूबल भौजी दुख में कटेला दिन सब कर सुख में डूबेल भौजी बलमुआ जितल मुखिया एही से झूमा तारू ये भौजी बलमुआ जितल